आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मुनगा बड़ी आलू के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला मुनगा के सब्जी बड़ी के साथ बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर एला बनाए के एकदम अलग तरीका बताहूँ संगवारी हो, जेकर ले आप मन नई खवैया मन भी एला खाना शुरू कर देहू। अउ ये हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। साथे म जब आप मन एला चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू। अउ एला आप मन रोटी, चावल, बासी, ककरो भी साथ में खा सकत हव। ए हर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त एक बार आप मन ये रेसिपी ला जरूर बना के देखो, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही मुनगा। त इहाँ मैं हर तीन ठो मुनगा के इस्तेमाल करत हौं संगवारी हो। त आप मन ला जतना भी मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अब हमन सबले पहले मुनगा ला बढ़िया से छील लेबो। त आप मन एला परसुल, चाकू सब म छील सकत हव संगवारी हो। त मैं हर हमेशा एला चाकू म ही छीलथौं, जेकर ले एहर बहुत ही जल्दी छील के तैयार हो जाथे। त एकर ऊपर वाला पार्ट ला हमन ला बढ़िया से छीलना हे संगवारी हो, काबर कि मुनगा म हरा हरा पार्ट रथे त बिल्कुल भी खाए म अच्छा नइ लगय। त ओकरे बर एकर हरा पार्ट ला हमन ला बढ़िया से छील के सादा कर लेना हे। त सब मुनगा ला हमन अइसने ही छील के एला छोटे-छोटे टुकड़ा में काट लेबो। त इहाँ आप मन देख सकत हव, मैं हर सब मुनगा ला अइसे छोटे-छोटे भाग में काट लेहे हव। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े-छोटे काट के ले सकत हव। एकरे साथ में इहाँ मैं हर ले हव दू ठी आलू, जेला मैं हर अइसे बड़े-बड़े टुकड़ा में काटे हव। साथ में ले हव ये सात से आठ बड़ी, त ये हर कोहड़ा बड़ी हे संगवारी हो। त मुनगा जो हे, बड़ी अउ आलू के साथ में काफी ज्यादा टेस्टी लगथे। त अब हमन चलथन मुनगा अउ आलू ला उबाले के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ कढ़ाई म पानी ल गरम कर लेहे हव। अब हमन एमा डाल देबो मुनगा अउ आलू ला। अउ एला ढक के मीडियम आंच म हमन बढ़िया से पके देबो। त जब तक मुनगा हर उबलत हे, हमन बड़ी ला तेल में हल्का से भूंज लेबो। त ओकर बर आप मन ला कढ़ाई में डाल देना हे थोड़े से तेल। अउ अब हमन एमा डाल देबो बड़ी मन ला। त एला हमन ला बढ़िया लाल के होत ले भूंजना हे संगवारी हो। त जब आप मन ये तरीका ले मुनगा बड़ी ला बना लेहू ना, त आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही, अउ आप मन एला हमेशा खाना पसंद करहू। त देख सकत हव, बड़ी ह बढ़िया से लाल भुंजा चुके हे। त अब हमन एमन ला निकाल लेबो। अउ एकरे साथ में मुनगा अउ आलू ला उबालत भी मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, एहर काफी अच्छा से उबल चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। अउ एमन सब ला निकाले के बाद अब हमन इही पानी में बड़ी ला भी डाल लेबो। त जब आप मन ये तरीका ले बड़ी ला पानी म उबाल के चुरोहू ना, त एहर सब्जी म काफी झटपट बन के तैयार हो जाथे, अउ आप मन ला घंटों घंटा एला पकाए के भी जरूरत नइ पड़े संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, बड़ी हर काफी अच्छा से उबल चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। त सब चीज ह तो रेडी हे संगवारी हो। अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 2 बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में अब हमन मुनगा ला एमा डाल के बढ़िया से भूंज लेबो। त आलू ला हमन ला अभी नइ डालना हे संगवारी हो। जब मुनगा ह बढ़िया से तला जाही, ओकर बाद हमन आलू ला भी तलबो। त एक साथ मुनगा अउ आलू ला तले म कई बार का हे, आलू जो हे फदक जाथे संगवारी हो, ओकरे बर आप मन कोशिश करहू एमन ला अलग-अलग ही भूंजे के, तभे आप मन के सब्जी हर काफी अच्छा बन के तैयार होही। त देख सकत हव, मुनगा ह काफी अच्छा से लाल-लाल जो हे तला चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो आलू ला, अउ एहू ला मीडियम आंच म हमन बढ़िया से भूंज लेबो। त आलू अउ मुनगा ह बढ़िया से तला चुके हे। अब हमन सब्जी बनाए के प्रोसेस स्टार्ट करथन। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में थोड़े से तेल अउ डाल लेबो संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों के दाना। त जब तेल ह बढ़िया से गरम रही, तभे आप मन ला सरसों के दाना ला डालना हे, अउ ओहर अच्छा से फूटही। एकरे साथ में डाल देबो बारीक कटे प्याज, अउ एमन सब ला हमन हल्का से भूंज लेबो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से हरा मिर्ची के टुकड़ा। एकर ले हमर सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। वैसे हरा मिर्ची हर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन चाहो त एला स्किप भी कर सकत हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, प्याज जो है काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज में हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर चार से पाँच ठो टमाटर के इस्तेमाल करे हौं। जब आप मन मुनगा में ज्यादा टमाटर डाल के बनाहू ना, त एकर ले आप मन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, आधा छोटी चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। आप मन एमा कोई भी ब्रांड के गरम मसाला पाउडर के इस्तेमाल कर सकत हव। अउ साथ में डाल देबो थोड़े से लाल मिर्ची पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। अउ एला मीडियम आंच मा हमन ढक के बढ़िया से गले देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के टमाटर जो है काफी अच्छा से गल चुके हे अउ साथे म सब मसाला मन भी काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो मुनगा बड़ी आलू ला अउ एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला 1 मिनट बर एला अउ बढ़िया से ढक के पकाना हे संगवारी हो। त देख सकत हव, हमन के सब्जी म मसाला जो है काफी अच्छा से लग चुके हे। त ये समय आप मन ला एमा डाल देना हे पानी। त इहाँ मैं हर 1.5 गिलास के करीब पानी के इस्तेमाल करत हव। आप मन पानी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज्यादा आंच म एला कम से कम 1 से 2 मिनट बर पके देबो। त सब्जी ले पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमन के मुनगा बड़ी आलू जो है बन के तैयार हे। त सब्जी के रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हो संगवारी हो। वैसे एला आप मन मीडियम रसा रखहू, त आप मन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। त अब लास्ट में हमन एमा डाल देबो थोड़े से ऊपर ले धनिया पत्ती, अउ एमन सब ला हमन गरमा गरम प्लेट में परोस लेबो। त ये लो, हमर मुनगा बड़ी आलू के रसा वाला सब्जी बन के तैयार हे। त कोन कोन संगवारी ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म एहर देखे म अतना सुंदर लगत हे, त सोचो एहर खाए म कतना ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ एला आप मन सब में खा सकत हव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।